ओडिशातील जगन्नाथपुरी येथील रथयात्रेला सव्वीस जून पासून सुरुवात झाली होती ही यात्रा पाच जुलैला संपणार आहे या यात्रेमध्ये लाखोंच्या भाविक येत असतात या भाविकांना आणि ताज अन्न मिळावं यासाठी अदानी समूहाने प्रसाद सेवा सुरू केली होती या सेवेचा लाखो लोकांनी लाभही घेतलाय पुरीतील जगन्नाथाच्या या यात्रेमध्ये चाळीस लाख अन्नाची पाकिटं आणि पिण्यासाठी पाणी भाविकांना देण्यात आलं ही प्रसाद सेवा पूर्णपणे निशुल्क होती अभिनेता आशीष विद्यार्थी यानी या प्रसाद सेवेद से कौतुक करता ना ही सेवे द्वारे साधना है अनबिलीवेबल इतने सारे लोगों के लिए इतना साफ खाना और उसके बाद इतने प्यार से पूरे संगत को सर्व किया जा रहा है ये सचमुच एक ये है सेवा में साधना जहाँ पर यू नो लोगों सेवा हो रही है एंड साथ, साथ कितने सारे लोग अभी हम लोग सड़क जब आ रहे थे तो हमने देखा है सड़क पर भी स्टॉल्स लगे हुए हैं जहाँ पे सब हो रहा था वंडरफुल तो देखिए जब कोई अपनी ज़िंदगी में कुछ भी अचीव करने के बाद एक्चुअली हम सब जानते हैं कि जब हम कंट्रीब्यूट करते हैं उससे ज़्यादा खुशी और किसी चीज़ में नहीं है और अदानी साहब भी अब ये जो पूरा उन उनकी जो मुहिम है और जो मैंने सुना है कुंभ में भी इतने सारे लोगों को सर्व किया गया तो मेरे ख्याल से इस्कॉन हैज़ बीन नोन ओवर द ईयर्स फॉर इट्स कंट्रीब्यूशन और सेवा अलग अलग तरह से और इस्कॉन में हम सब जानते हैं कि आ, मंदिर परिसर में लोग आकर हमेशा से खाते रहे हैं प्रसाद और अब जब इस अनूठे ये एक हिस्टोरिक चीज़ है ना अपना जो रथ यात्रा जो है और इस बार तो मैंने सुना है कितने सारे लोग आए अब ऐसी रथ यात्रा जहाँ पर जो लोग एक पूरे भक्ति के साथ आते हैं और उनका ख्याल रखा जाता है सचमुच ये है कि आप साधना आप कर रहे हैं सेवा के थ्रू एंड आई थिंक दैट्स अ वंडरफुल वंडरफुल स्टेप प्रभू जगन्नाथाच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांपैकी अनेक जण पुरीच्या समुद्र जात असतात पाण्यात उतरण्याचा मोह त्यांना आवरत नाही मात्र काही जणांना समुद्राच्या खोलीचा आणि लाटांच्या तीव्रतेचा अंदाज येत नाही त्यामुळे यातील काही जण बुडतात अशांना वाचवण्यासाठी पुरी येथील लाइफगार्ड महासंघ कार्यरत असतो या लाइफगार्ड महासंघालाही अदानी समूहातर्फे मदत करण्यात आली आहे लाईफ समुद्रकिनारा स्वच्छता मोहिमेत सहभागी होणारे कार्यकर्ते महापालिका कर्मचारी या सगळ्यांना टी शर्ट सुरक्षा जॅकेट रेनकोट टोप्या आणि छत्र्या देण्यात आल्या या सोहळ्या दरम्यान लाइफगार्ड्सनी उत्तम कामगिरी करत बुडणाऱ्या भाविकांचे प्राण वाचवण्याचं काम चोखपणे पार पाडलंय ब्युरो रिपोर्ट एनडी टीव्ही मराठी